कावेर्यो मध्यदेशे समस्ता देवता ब्राह्मण हरिहरि सन्निधौ अस्मिन्नोत्तमान व्यवहारिका प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभकृतिनाम संवत्सरे उत्तरायणे शशिरऋतौ फाल्गुणमासे शुक्लपक्षे पौर्णिम्यां पुब्बा नक्षत्रयुक्तायां भौम्यवासरायुक्तायां राजा अभिवर्धड्डं लोकक्षेमाभिवर्धड्डम् अस्य यजमानस्य गोत्रस्य नामधेयस्य पत्नी समेतस्य पुत्रस्य सपुत्रिकस्य क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवर्धेद्धं सकल कार्य अनुकूल सिद्धेद्धं श्री पद्मावती समेत श्रीनिवास कल्याण आचार्य मुखेन अद्य करिष्ये गोविंद गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद।
तु समर्जजो विकानि वामन्ना सद्वदाना करान्माः महान्तावि द्रपर्वतं वियार्वः रेजादा राह आवायद्धान हान इदामे विष्णो वेदक्राः मायि त्रायिधाने धादाये वा हादा समोङ्गो दामाः स्या सुले इदामे यानो वो जासा सोतंग्राधा नाम्बा आदाय वादवस्या गीर्वाना विभातु वा स्यागा ओहो वाहनाः इदङ्घ्याः औ नो वजासा सोतं राधा नाम वादाये विवादवस्या गा वाये वानाः ये या ओ ये डा इदङ्घ्नो वोदसा सुतङ्ग्राधा नाम वातो हो वाय विवादो वा सागायिर्वानो हो वाय विवादो हो वा सागाये वा ना ओहो वा घृतसुता महान् इन्द्राः वरश्चनो माहि त्वामा सर्वा दृणाय द्योर्नाप्राथिनासा वा ओ ये डाः महानिन्द्राः ओरार्चानो महायित्वामा स्वेनो वाजृणाय द्योर्नप्राथिनासा वा द्योर्नाप्राथिनो
वो वा सा वो ये महानिन्द्रा पुरस्तनाः मा हित्वा मा सुवज्राः येनाय योर्ना हिना सावा वो ये डा आतो ना द्रक्षुमान्दां चायत्रङ्ग्राभा हाङ्घाय सङ्ग्रे भाया महास्तो ये दक्षायिना यिना महास्ता दाक्षिणेना तो नैन्द्रक्ष्मान्तां चित्राङ्ग्राभां सङ्ग्रेभाय मास्ताः दाक्षिणेना ततो नाये द्रक्षुमान्ता चित्रङ्ग्राभङ्सङ्ग्रभा या चित्रङ्ग्राभङ्सं ग्रे ओय भाया ऐ होय महास्ति दक्षा होय ओ हो वा नाहि नो ये आतो नैन्द्रक्ष्मान्ता चित्रङ्ग्राभङ्सङ्गुरुवाया चित्रङ्ग्राभङ्सं ग्रे ये भाया ऐ होय महास्ति दक्षा होय ओ वा नायिनो हाये अभि प्रगो होपादे गिरा इन्द्रमर्चयाता विदाय सोनोङ्घय सद्यो स्या सा ओहो पदी हिमे अभि प्रागो पातिङ्गिराम इन्द्राम अर्चायाथा ह्यो विदाये सोनं सत्यस्यताम् ह्यो वो पातो ये अभि प्रागो पतंगिरा इंद्रमर्तयता विधाय सोनं सत्या सदा पदायं सोनं सत्या
शिशो वा पातो हायि कयानश्चि त्राभोवात वोदाये सा दा वा वार्दस्साखा कया साची स्था या वार्तो हायि होवाय कया नस्ये त्राभोवात होवाय होवावुदी सदा वृधा साखा होवाय कया सदाये स्नाया वार्ता नचाहिद्राभुवत् वो ते साधा वृधस्त खा ओ हाय कया साजाय सयो हिम वार्तो देमुवाह सत्रासां विश्वासुकेर्रो आयातां आत्या वा या ओहो वा सियो होतये भूतसत्रासां वो वा विश्वासुकेर्वा याताम् आत्या वाया सियो वा वोतायो आये सादा सस्वदाये माद्वोता वो वा प्राया वो वा आयेन्द्रा स्याकामा या सानिमे दामया शेषां आय सोधाक्षः सोधाक्षः एते पन्ता आदो दीवा हाय सोधाक्षः सोधाक्षः ये वीर्यस्वा हामायेराया हाय उदास्रो तो न भो भद्रं भाद्रां नाभारा आयेषा मूर्जां सादक्रातां यादिन्द्रावृढाया ओ वा
आस्ति सोमो आयं सुतः आस्ते आस्ति सोमो आयं सुतप्येवन्दस्य मा कृतो हाये उदस्वरा जो वा स्वाय नो हाये ये खयं तेः आपा स्यो वा आयेन्द्रं जातं वो वा आसादा वन्वाना साहं सुवेरिया भावुवा वृधे नगिदेवाः इनाय इनीमासाहि मासीया नगियायो पाया पयामासाहि मासीया मन्द्रस्तुत्यां चारा चरामासाहि मासीया दोषो आघाते बृहद्गाया सुमद्गामान् आधर्वणः स्तुहि ओ ये देवाः वो तारो ये येषो वृषाः आवोर्व्याः योच्छते ये प्रियादाये वाः स्तोषाः वामाः स्विनो वा ब्रुवो हायि
हस्तभिर्या ईया वृत्राण्यः प्रतिष्कृतय्या ईया जाघार्णपदेर्नमय्या ईया ओहो ईहा इंद्रो ददायि अस्ताभिः वृत्राणि प्रातिष्कृता जाघानावां वतेर्नावां ओ येडा इन्द्रेहिमाव से आन्धा हासाः वायुस्वे विश्वोहाः मा पर्वाभिः महांग आभाः ओहो शिरो जासाः आदु नायेन्द्रावृत्रान् अस्माकामार्थम् आगाहि माहि भीरो ताहि भो हाये हावा ओजसदसदिद्वेषे हावा उभयत्समवर्तायात् हावा इन्द्रचर्मे वारोदासी ओजस्तदा सिद्धिद्विषाये उभयत्समवर्तयादा आयिन्द्रा चार्माः ओहो वारो धासी आयामु तायसा मातये कावतये वागार्भा आदि वाचास्ताचेद नवो हासो हाजी वाता आवात भाई साजाह शम्भोमयः भुनो हृदाये हाय प्रणायोंसेता रेशात ओ ईडा इंद्रक्षन्ति प्राचेतासाः वर्णो मित्रो अर्यामा न कायसादाम् हिमाये भ्याताः जानाः गव्यो सुनो यथा पुराः अश्वयो तरथा या वरिवस्या वा होमा होना ओह
गव्योऽसुनो यदा पुराये अश्वयोता रथा या वारेवास्य माहो महो ना ओहो ये इमास्तये द्रावृष्णयो घृदन्तो येना मृदा स्यावो यो सोहाये अयादिया जगव्याया पुरुनाः मन्वोर सोतो वाः सोमे सोमा यात् सोमे सो मावो भो वो हाये पावकानायीया सारास्वा आति वाजे भिर्वा येनायेवा आदि यज्ञां वा स्तो वा दिया वासो कायेमं ओहवाये ना हो सायेसो होवा आइन्द्रं सोमा सदार्पा आयाद सानो वासो याभा आराद सानो वासोनि आ भारावा आगाये हिदाये में आयायसो सोमा हायिदे सोमा हायिदे आइन्द्रं सोमं पिबायेमं पिबा आयिमां येधं वरहाये सादो मा ओ ये ना महायित्रायिनाम् अवारस्तो दक्षं माहित्रा स्यारं न दुराधार्षां वरो वा ना स्यो हाये महित्रीनामवरस्तो ये दक्षं मित्रस्यारं न दुराधार्षां वारो हिं मा न स्यो याः उहो वा हा वो वा
यमिन्द्राः ओ प्रणेताः ओ मदिस्तादाः ओ हरिनाः
ఆడుచు శోభాన పాడు మనరే చెల్లులు నేడే పెళ్లి వేళ నేడే నాగవల్లి ఆడుచు శోభాన పాడు మనరే చెల్లులు కనకాంబరుడతడు కనక కుచగిరికి కొనబుగలనిద్దరికి కూడే పొంతనము కనకాంబరుడతడు కనక కుచగిరికి కొనబుగలనిద్దరికి కూడే పొంతనము నేడే నాగవల్లి ఆడుచు శోభాన పాడు మనరే చెలులు నీలవరుడుగతడు నీలకుంతలికి చాలుకొని ఇద్దరికి జంట తగును నీలవరుడుగతడు నీలకుంతలికి చాలుకొని ఇద్దరికి జంట తగును చెలులు అలరైన శంఖధరుడు అతడికి కంబు కట్టి ఈ నీలహారతులు ఎత్తరి చెలులు నేడే పెళ్లి వేళ నేడే నాగవల్లి ఆడుచు శోభాన మాడు మనరే చెలులు
रामिद्धातीनो बृहत् इन्द्रामर्काय विरर्किणाः इन्द्रं वाणी हाय अनो सधा वो येढा इंद्र ईशे ददातुनः ऋभक्षणा ऋभोङ्ग्राये वाजी ददातु वाजी ददातु जायिनो ये इंद्र ईशे ददातुना ये ऋभोक्षणां ऋभो रायीं वाजी ददावो त्वो वा जायिनो हाये इंद्रो अंगा इंद्रो महद्भायाम् आभीषदा पादुत्यावात् सास्थिरा विजोवा सानो हाये इमावत्वा सुदाये सुदाये नक्षन्दाये गे वानः गायिराः गावो वात्सां नाधो वा नावो हाये इंद्रानुपो शानावायाम् पूर्णाहुतमाञ्जुहोति सर्वं वै वोर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अदो इयं वै वोर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा। కలకల నవ్వు తోడ కలికి చూపుల తోడ కలకల నవ్వు తోడ కలికి చూపుల తోడ అలబలములు చేసి అలమేలు మంగ కలకల నవ్వు తోడ కలికి చూపుల తోడ అలబలములు చేసి అలమేలు మంగ కలకల నవ్వు తోడ కలికి చూపుల తోడ అలబలములు చేసి అలమేలు మంగా బోనమింటిలోన నుండి పొద్దు వద్దు హరికి సేనగా వింత చవులు సేయించి బోనమింటిలోన
హరికి సేనగా వింత చవులు సేయించి తానే వడ్డించేనంత తగకీలు గంటు తోడ ఆని పట్టి కాచుకున్నది అలమేలు మంగ తానే వడ్డించేనంత తగకీలు గంటు తోడ ఆని పట్టి కాచుకున్నది అలమేలు మంగ కలకల నవ్వుతోడ కలికి చూపులతోడ అలబలములు చేసి అలమేలు మంగ కలకల నవ్వుతోడ కలికి చూపులతోడ అలబలములు చేసి అలమేలు మంగ పైడి పీట మీద చక్కగా కూర్చుండి పరిచారకులతో పెక్కు సొమ్ములు నించుక పెద్ద పైడి పీట మీద చక్కగా
ఓం